अगर आप भी चाहते हैं राजकिशोर कुमार ऑफिशियल की वीडियो आप तक तुरंत पहुँचे तो इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को दबाना ना भूलें। 2020 गईल 21 आइल बा 2020 गईल 21 आइल बा आज भी मिले पिछुआरा आब तहर दीवाना पगलाइल बा दीवाना पगलाइल बा नया साल आ गईल फेन हो मिले आवल के लालटेन हो नया साल आ गईल फेन हो मिले आवल के लालटेन हो नया साल आ गईल फेन हो मिले आवल के लालटेन हो घर के पीछे हो चलई हो घर के पीछे हो चलई हो हमरे कॉपी पाई और बेन हो नया साल नया साल आ गईल फेन हो मिले आवल के लालटेन हो नया साल आ गईल फेन हो मिले आवल के लालटेन हो बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो presented by Anshubala Music। आवते बाने ए राजा जाने रात भर तू नियर रहे हो तहरा के हम चुमा ले हो तू लेके चुमा हरे हर रहिया आवते बाने ए राजा जाने रात भर तू नियर रहे हो तहरा के हम चुमा ले हो तू लेके चुमा हरे हर रहिया पियले हाँ पियले पियले बानी बियर केन हो मिले आवल के लालटेन हो नया साल आ गईल फेन हो मिले आवल के लालटेन हो बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो Presented by Anshubala Music। नया मॉडल से प्यार करे के कौन जाए शुरुआत हो जल्दी आओ विदेशी लाल यादव के जिया बहुत छछनात हो नया मॉडल से प्यार करे के कौन जाए शुरुआत हो जल्दी आओ विदेशी लाल यादव